हमके खुशी बा कि आज वल्लभाचार्य जी हमनी के बीच में बानी। हमके इहो बतावत बहुत खुशी हो रहल बा कि वल्लभाचार्य जी राजगुरु जी के साथे याराना शास्त्रार्थ के मान गईल बाड़न। राजगुरु जी अबहिन अइले ना, जब तक वो आवे तब तक हम वल्लभाचार्य जी से कहल चाहब उ राज धर्म पर दू शब्द कहें। हमके बहुत मसरत बा कि हम एगो अजीम राजा के अजीम दरबार से मुखातिब भइल बानी। एगो ऐसन राजा के दरबार बा जेके सदियों तक याद रखल जाई, जहाँ राजपुरोहित जी, महामंत्री जी, राजगुरु जी और तेनाली राम जैसन रत्न बा। आ महाराज कृष्ण देव राय के बारे में काही कहल जाओ। उनकरी सामने उनकर तारीफो कईल सूरज के दिया दिखौले जैसन बात हो गई। महाराज कृष्ण देव राय जे राजकाज और राज मर्यादा में जितना माहिर बड़े, अपने रियासत के हिफाजत कैले में भी उतना ही काबिल हुए और आवाम के ध्यान अपने बच्चन के जैसन रखेले। वो रहम दिल हुए और जकरी अंदर कौनो ऐसन ऐब नइखे जौन एगो रियासत के मजबूत बनौले में रुकावट साबित होके। ऐसन राजा और उनकरी दरबार के हमार सलाम। अब वल्लभाचार्य जी त शास्त्रार्थ से पहले ही हमार दिल जीत लेहनी। राजगुरु जी अबहिन ले ना आइलन। महाराज हमके अफसोस बा, राजगुरु जी आज दरबार में ना आ सकिया। काहे? का हो गईल? महाराज दिमाग का खुजली हो गल बा उनके। दिमाग के खुजली? जी महाराज, ये मर्ज ज्यादा सोचले के वजह से हो जाला। हम तो ई मरज के नाम भी पहला बेर सुनतानी। महाराज ऐसन हो सकेला। आजकल ऐसन बीमारी के हवा चल रहल बा। हमके भी ज्यादा पढ़े के वजह से आँख के खुजली हो गईल बा महाराज। ज्यादा पढ़ला के वजह से? तुहके आज तक पढ़त देखले बा केहू? तब महाराज राजगुरु के सोचत केहू देखले बा महाराज? खुजली राजगुरु के खोपड़ी मचल हो गइल दिमाग में खुजली। दिमाग के खुजली, दिमाग के खुजली, दिमाग के खुजली। अजीब बात बा, राजगुरु के दिमाग के खुजली हो गई, जबकि शंकराचार्य, रामानुजाचार्य और माधवाचार्य जैसन ज्ञानी के ई मरज कबो ना भइल और तेनालीराम जैसन ना पढ़े वाला आदमी के आँखी के खुजली हो गई, जबकि बहुत ज्यादा पढ़े वाला शख्सियत के ई मरज कबो ना भइल। महाराज एमा अजीब होखे के कोनो बात नहीं थे। ई मर्ज तब होला जब एगो आदमी अपना काबिलियत से ज्यादा सोचेला या पढ़ेला। तेनालीराम जी, आप कृपा करके राजगुरु जी के काबिलियत का मजाक मत उड़ाई। उनकर रुतबा, उनकर नाम हर जगह रउआ से पहले आवला। मानतानी कि पैर सर से आगे चलेला। अब एकर मतलब ई तना कि पैर के दर्जा
दिमाग से बड़ हो गई। चला, शास्त्रार्थ तो राजगुरु जी के बीमारी की वजह से ना हो सकी, तो अब हम अपना दरबार से सबसे अकिलमंद दरबारी के मुकाबला एक औरी मुकाबला से करब। अब गौर से सुनी। उस सामने जौन धूप बत्ती जलता और ओकरे ऊपर उड़त धुआं जौन आप सब देखा तानी, हमके जौन दरबारी 2 हाथ धुआं पेश करी उहे होई विजयनगर के राज दरबार के सबसे अकिलमंद आदमी। वही के मिली 1000 सोना के मोहर। आप सब कोशिश कर सकता। धुआं धुआं कैसे पकड़ी 2 हाथ धुआं, कैसे दी 2 हाथ धुआं। कैसे भी 2 हाथ धुआं। मैं के बदू हाथ धुआं, कैसे पकड़ी 2 हाथ धुआं, कैसे दी 2 तेनाली, तू कोशिश ना करबा? अगर सब कोशिश कर चुकल होई तब सब बैठ गईलन, और अगर तू ही काम कर देहला तो हम तुहके 2000 सोना के मोहर देव। धुआं धुआं कैसे पकड़ी 2 हाथ धुआं, कैसे दी 2 हाथ धुआं। 2 हाथ धुआं। हमारा ख्याल से वो लोग जौन लोग दिल में तेनालीराम के नीचा दिखावे खातिर ई मुकाबला रखे के हमके मजबूर कैला, अब संतुष्ट हो गईल हुई हन कि तेनालीराम हमरा दरबार के सबसे अकिलमंद दरबारी बा। कोषाध्यक्ष जी, एक असरफी के थाल तेनालीराम के इनाम के तौर पर दिहल जाओ। कैसे पकड़ी 2 हाथ धुआं। पिताश्री, का बल्लभाचार्य जी और राजगुरु ताताचार्य दोनों बराबरी पर छुटलन, या दोनों जानी एक दूसरे के लाजवाब कर दी हल लोग? काश ऐसन हो पावत, मगर राजगुरु कल दरबार में अइबे न कैलन। का मुकाबला से भाग गईलन? अब का कहीं, रक्षा मंत्री जी बतौलन कि उनकर तबीयत ठीक नहीं थे। काहे? का हो गई उनका तबीयत के? ऐसे भी ता राजवैद उनके पड़ोसी हवे। हाँ, मगर जवन मरज रक्षा मंत्री जी बतौली हैं कि राजगुरु के हो गईल है, ओमे राजवैद भी कुछ ना कर सकेला। ओ, ऐसन का रोग हो गईल उनके? उनके अधिक सोचला के कारण
दिमाग के खजुली हो गईल बा। दिमाग के खुजली। तब बहाना बने न राजगुरु। हमके खुशी हुई कि अगर राजगुरु जी मैदान छोड़े के बजाय शास्त्रार्थ में हार जाते। राजगुरु जी के ए तरह से व्यवहार पे हमारा दरबार के अच्छा प्रभाव ना पड़ल उन पर। हम सोचत रहनी हा ऐसन हालत में रउआ एगो खेल खेल सकत रहनी हा। ऐसन हालत में और ई खेल? बेटी, जब हमार पहलवाने पीठ दिखा देलस तो हम बोले लायके कहाँ रह गईनी। तब हम कवन खेल खेलती? रउआ कह सकत रहनी हा कि राजगुरु की बीमारी के कारण अनुपस्थिति के हालत में मुकाबला के कायम रखत औपचारिकता के नाम पर एगो दूसरा दरबारी के मैदान में उतारतानी, जेकर वल्लभाचार्य जी से मुकाबला सूर्य और दिया की तरह बा। लेकिन फिर रउआ यही से ऐसन करतानी कि वल्लभाचार्य जी के वचन सुन सकी। ई कह के रउआ तेनालीराम जी के मुकाबला में खड़ा कर देती। तेनालीराम और शास्त्रार्थ? अरे बेटी, वो नियोगी ब्राह्मण बा। हम जानता नहीं पिताश्री, लेकिन तेनालीराम वाकपट्टू हुए, समझदार भी बाने। हमके पूरा विश्वास बा कि वो और ही कुछ नहीं तो वो मुकाबला के एगो दिलचस्प रंग या मोड़ जरूर दे देतन और वल्लभाचार्य जी के जीते के खुशी मिल जाये। राजदरबार एगो शर्मनाक हार से भी बच जाये। बेटी मोहनागी, हमके बहुत खुशी बा कि तू ऐसन समझदारी के बात सोचलू। राजगुरु के खोपड़ी मचल हो गेल दिमाग में खुजली, दिमाग के खुजली, दिमाग के खुजली। अरे हम तो सुन रहे हनी रउआ तबीयत ना साज बा, यही खातिर हम राउर हाल चाल लेवे आ रहनी और यहाँ तो रउआ सैर करत बानी। रउआ के ई सैर लगेला? हमसे बैठल नहीं जाता, लेटल नहीं जाता, सूतल नहीं जाता। अरे ऐसन का हो गइल कि बैठल ना जात बा, लेटल ना जात बा, सुतल ना जात बा? का कोनो फोड़ा हो गइल बा कोनो खास जगह पर? हाँ, फोड़वे भइल बा, मगर हमरे करेजा पे बकलोलवा नासूर बन गइल बा। त रउआ तेनाली का बात करत बानी? हाँ, कम वक्त त भरल दरबार में रउआ का फजीहत ही कह देहलस। बकलोलवा ई साबित कर देहलस कि हम ओ शंकराचार्य शास्त्रार्थ में जिरह न कर पावे के डर से दरबार में नहीं पहुंचली। साचो, कम वक्त का दिमाग तो बड़ी शैतान बा। कैसन कैसन बात बोलेला, दिमाग का खुजली। अरे कौआ के जूठा खैले होयू जब पैदा भइल रहे ऊ। भगवान करे अगला जन्म कौआ के मिले ओके। ओ दिन पहले तो हम कुछ बुझबे ना कैनी। पहले तो हमके लगल तू रउआ का तारीफ करत बा, पर जब वो कहलस कि रउआ के दिमाग का खुजली हो गल बा तब हमार माथा कुछ ठनकल। मगर जब वो कहलस कि बीमारी कोनो इम्तिहान में हुए वाला हार के डर से भी हो सकेला, तब हम समझनी कि ऊ रउआ का तौहीन करत बा। अरे हमरे सामने बार बार ई किस्सा दोहरा के जला पे नमक काहे छिड़कता रह? ऐसे तो पहिलका दिने ही सब खैर ख्वा आइलन और सब के सब बारी बारी कुल्ली किस्सा लफ्ज पर लफ्ज चुस्की ले ले कर दोहरावत गइलन। अब हमरा कान में एक एक बतिया शीशा की तरह उतर गइल बा। रउआ तो यूं ही जज्बाती होत बानी। हम तो बस वो किस्सा चली छोड़ी। हाँ, अब बताई का इलाज कल जाओ कर? अरे रउओ का करब, कुछ करे के रहत तब पहले ही कुछ करता।
जब ऊ बकलोलवा हमरा गैर हाजिरी में हमरे इज्जत के फालूदा बनावत रहे। ऐसन सका होके तो दुश्मनन के और का चाही। मगर हम ओके छोड़ब नहीं, ओके छोड़ब नहीं हम। हाँ राज पुरोहित जी, हम आपके यह राय से सहमत नहीं थी कि हमके अपना दरबार में हो रहल कार्रवाई के जानकारी रियाया के देवे के चाहिए। महाराज, हमनी के मुल्क में त ई रिवायत रहल बा कि आवाम का नुमाइंदा कभी भी राज दरबार आए के यहाँ का कार्यवाही देख सकना। ये हक बा उनकर। एक कदम से हमनी के उनकर हक ही दिलवावत बानी जा। आज हम अपना एक पड़ोसी मुल्क के बढ़ल फौजी तैयारी पे मशवरा कइल चाहतानी। एहलिए यह मुद्दा पर कि अवाम के शाही दरबार में होए वाला कार्रवाई के जानकारी देवे के चाही कि ना, हम काल फैसला करब। और महामंत्री जी, आप एहिजा मौजूद दरबारी लोग के हालात के गंभीरता से परिचित करवा दी। जी महाराज, हम सबसे पहले अपन खुफिया अमले के जरिए पाइल गईल जानकारी के जायजा बताओ तनी। कोषाध्यक्ष जी, रक्षा मंत्री जी, रउआ दुनहुन से हम ए वजह से आजे मिले के इसरार कैनी काहे से कि काल सुबेरे तो हमके काज के अंजाम देवे के बा, जेकर तैयारी हम लोग के अभी करे के बा। हम समझ गए नी। का समझ गईला? आज गुरुजी के दिमाग में हेरो खुजली होत बा। रक्षा मंत्री जी, ओहो, अरे नाराज काहे होत बानी? हम तो मजाक करत बानी। हमार मतलब बाकी रउआ के दिमाग में एगो चाल आइल, ओ कमबख्त से बदला लेवे का। हाँ, अब एक तो बात बताओ, ई जोन महाराज बात करतारन राज दरबार के खबर जनता तक पहुंचावे के, अब अगर ई बात मान लिहल जाला तो एक काम के अंजाम कैसे दिहल जाए? मुनादी के जरिए पूरा देश में मुनादी वाला लोग ढोल पीट के राज दरबार में होखे वाला कार्रवाई के खबर आवाम के दीहन। उ तो ठीक बा कोषाध्यक्ष जी, मगर राज दरबार के कार्यवाही के जौन मजमून मुनादी वाला ढोल पीट पीट के सुनाई, ओके तैयार के करी? यकीनन कोनो दरबारी ही करी। ई तो बा, मगर ई काज बा कैसन? हमरे कहला के मतलब बा कि जेहू के ई मजमून तैयार करे के काज दिहल जाई, का ऊ खुश रही? हाँ, खुश हुई। सारा दिन दरबार में ध्यान लगा के बैठे रहे के पड़ी, लिखत रहे के पड़ी के का कहलस, कौना मुद्दा पे बात भइल। रोज दरबार से गईला के बाद 2-3 घंटा लगा के मजमून बनाई कि आज दरबार में का भइल। फिर वो मजमून दरोगा के भेजवाई, तब जाके वो आराम कर पाई। और फिर छुट्टी भी ना करे के होई। कोषाध्यक्ष जी, रक्षा मंत्री जी, अगर कोनो दुश्मन के ई काज दिलवा दिहल जाए तब? जब तक दरबार में रही कोचत रही राजपुरोहित के जे ई काम शुरू करवौलस। अब ध्यान से सुनो, अगर बकलोल ते नलिया के ई काज दिलवा दिहल जाऊ तो
ओके जबान के जगह कलम चलावे के पड़ी। लिखत रही सारा दिन और रतियों के छुट्टियों नाई मिली ओके। फिर तो उ तीरथ के बहाना क के घर में खाट पे लेटल लेटल तरकीबो नाई सोच पाई। मतलब गुरु हमार मतलब बा राजगुरु, अगर ए बेरी भी उ कोनो खेल खेल गयल तो ए चाल के कोनो काट हो सकेला का? लगत ना बा। भाई एक बात तो पक्का बा, गदहा के तरह सवेरे से रात तक काम करे के होइयो के। बस हमरा खातिर ये काफी बा। गधा न बने, गधा के तरह काज तो करे। ये नाली राम ते खेल जारा, बजा बकदोल बिछावे जाल सारा। चालाकी में माहिर न कोनो सानी, हर खेल में वो सब पर भारी। झूरत ते नाली मपकार ते नाली। चतुराई से सबके मात देता, दबे तक बख्ब कहलाता। बोल में मिठास पर चाले भारी, राजा से बाउंस की यारी। भूत ते नाली मक्कार ते नाली। चतुराई से सबके मात देता, दबे तकम वक्त कहलाता। बोल में मिठास पर चाले भारी, राजा से बाउंस की यारी।